बुधवार 5400 कप सिरप सह दुई अभियुक्त को गिरफ करिछि बरगढ़ अबकारी विभाग। एने निज कार्यालय प्रतिक्रिया रखिछन्ति बरगढ़ अबकारी अधीक्षक सुबन कुमार नायक। जबत होइतबा कप सिरप आनुमानिक मूल्य 16,20,000 होइतबा बेले बरगढ़ सहरर 39 वर्षीय जमीदार बाग और सदर थाना एकामर छकर 29 वर्षीय आशीष अग्रवाल नामक दुई अभियुक्त को गिरफ करिछि पुलिस। तेबे कप सिरप गुड़िक राजधानी भुवनेश्वर बरगढ़ सहर को एक पिकअप भ्यान रे आसुथबा बेले बुधवार मध्य रात्रि रे एकामर छकठारे सही भ्यान को धरिबारे सफल होइतिला बरगढ़ अबकारी विभाग। बरगढ़ सहर विभिन्न अंचल को यह सप्लाई पाई योजना करा जायतिबा अबकारी अधीक्षक सूचना दैछन्ते। तेबे एक पिकअप भ्यान गोटे बाइक सह दुईटी मोबाइल मध्य जब्त करा जायतिबा बेले अन्य किए संपृक्त अछन्ते सेनी अबकारी विभाग तदंत जारी रखिछि। मध्यरात्रि समय रे हमर बरगढ़ को एक इनफॉरमेशन आसिला जे किछि आपनकर इलीगली कप सिरप भुवनेश्वर बरगढ़ टाउन भीतर को पशिबार किछि विश्वस्त सूत्र खबर आसिला। एही सकाशे हमर गोटे टीम हमर गठन करी हमर टीम बरगढ़ एवं बरपाली रास्तार एकामर छकरे विभिन्न प्रकार गाड़ी को चेकिंग करा जाउतला। चेकिंग करबा टाइम रे हमर विश्वस्त सूत्र खबर जो आस्तिला जो गाड़ी को चेकिंग करिवारु एक पिकअप भ्यान को हम अटक रखिलु। अटक रखिबारु अटक रखी तो विभिन्न प्रकार तार लोड होता जिनस बाबद पचार से किसी सठिक उत्तर दे पारे ना। तेणु आम ताकू चेक कर जना पड़ा जे ता भितर 18 बैगर कप सिरप थिला। आ से 18 बैग कप सिरप प्रत्येक बैग 300 बोतल लेखाएं थिला। आ 18 बैग कप सिरप टोटाल है आपंकर 5400 बोतल कप सिरप आम ताकू बरामद कलु। आउ से पिकअप गाड़ी जे ड्राइवर थिला ताकू आम अरेस्ट करिछु। पिकअप गाड़ी को जबत करिछु एवं पिकअप गाड़ी सहित जे एस्कॉर्ट रे जने थिले मोटरसाइकिल रे से मोटरसाइकिल गोटे सीझी मोटरसाइकिल सहित मोटरसाइकिल ड्राइवर को आम ताकू माने ताकू आम अरेस्ट करिछु। आउ एही बाबद रे आम बर्तमान दुई जन आकुज को आम बर्तमान डिटेन पचरा उचरा चली। से दुई जन आकुज जड़े है आप जमीदार बाग बोली जार एज हो 39 वर्ष एवं घरटा है नुआपड़ा से बरगढ़ एवं 2 नंबर आकुज है आशीष अग्रवाल जार बयस है 29 वर्ष एवं से एकामर छक बरगढ़। ये दुई जन को अटक रखी बर्तमान आम पचरा उचरा चली। आमर जबत होता कप सिरप बर्तमान मार्केट मूल्य है 16,20,000 टका हम बर्तमान मार्केट मूल्य। आउ आम जहाँ सोर्स रु खबर पाइलु जे सब जिनस आपणकर कटक भुवनेश्वर रु आसी बरगढ़ टाउन देखिए तरा एवं विभिन्न प्रकार आमर जो अच्छी तरा बिशीपड़ा कि अन्य टाउन पेरिफेरी एरिया डिस्ट्रीब्यूट हवार आम पाखे खबर थी। बरगढ़ हरिश्चंद्र भोई रिपोर्ट खबर ओडिशा।